ना बाबू। हाँ। तैं ये कुआं के नो हच? नो हंव। आन गाँव के हस? आन गाँव। तोर गाँव कोन हे बेटा? यही कुआं गाँव। अरे राकेश कोन? हाँ, कुआं गाँव के। कोन हस रे? कोन आदमी हे? तोर बाप के नाम का हे? द्वारका प्रसाद यादव। हैं? द्वारका प्रसाद यादव। हमरे बेटा। हाँ, का कैसे? मोरे बेटा। तो कैसे कह देते गाँव कोन हस के? अरे तो तोला अभी देखत हंव नवा। तो तैं बिहाय हस तो नहीं जानते। कैसे, कैसे? तो कैसे अपन बेटा कह दे? एकर भेष आने हो गए हे। कैसे भेष आने हो गए? ये सुन। हाँ। एक चीज सुन ले बात अब। ध्यान छोड़े पंडित, हाँ। अउ ईमान छोड़े मुल्ला। हाँ। त ए नुनला ल धक के मत कहि रहा भाई, मुल्ला कहि के हे। अरे भाई, सो बोला था अभी तक चुप ना बेटा। हाँ, हाँ। द्वारका के बेटा ना, हाँ, हाँ। मोरे बेटा। हाँ। ध्यान छोड़े पंडित, हाँ। अउ ईमान छोड़े मुल्ला। हम न पहिनब राजा हो नकबुल्ला। ओही नकबुल्ला में दरोगवा दीवाना। हम मतलब दाढ़ी रखे। ए बेटा, हाँ। अरे मेरी बात सुन ले लेना बेटा, पहले ओकर बात तो पूरा काटा से बात तो मैं का बोलूँ? देखत हे रे, का ब्राह्मण के बात बोलता हूँ। अरे ब्राह्मण के बात बोलत हूँ। ब्राह्मण के नाम से ध्यान छोड़ दीस ब्राह्मण माने पंडित, अउ ईमान छोड़ दीस मुल्ला। अउ ओकर बहुरिया का कहत हे? हमर गांव के गुरु तो ध्यान छोड़ दीस पंडित ह, त मोर ससुर मुल्ला ह मोर का करही? का करही? त मैं नहीं पहिनंव नकबुल्ला कहत हे। ध्यान छोड़े पंडित अउ ईमान छोड़े मुल्ला, हम न पहिनब राजा हो नकबुल्ला। अपन सैया ल बोलत हे। औरत ह मोर बेटा ल बोलत हे, मोर बहुरिया ह। तोर बाप के ईमान बिगड़ गे अउ ध्यान बिगड़ गे पंडित के, त मैं का करंव कहत हे बहुरिया, त ओ समय ससुर ह काय करंव, मैं काय करंव? नैहर मा बिगड़े हमर आदत चलनिया, हम ससुरे में काय करी? ये बात सुन ले बेटा, लिख के धर लेबे। अउ काल इही जगह मैं नहीं बोल सकंव तोर सो, आज बोल दूँ रात भर। नैहर मा बिगड़े मोरे आदत चलनिया, मैं ससुरे में जाके का करिहंव कहत हे मोर बेटी हा, मोर बेटी कहत हे। बेटी के तो मोर नैहर मा, नैहर माने मोर घर, उहाँ आदत ओकर बिगड़ गे हे, वो ससुरे में काय करही? नैहर मा बिगड़े मोरे आदत चलनिया, मैं ससुरे में जाके काय करिहंव कहत हे। त वो का करही? बिगड़े बिगड़े कस रही, धन बन जाही उहाँ।